गुचा दव पैरी जमोरी और नाम फिर से स्टार्ट नन्दत संगी बगरो। और नीम ओन खेमा कष्ट नना के ग्रुप नू शेयर नना के चिके, ताकि जमोर बरओर, जमोर लगी। ऑल नोटिफिकेशन मल नंजकन अदी चड्डे मल बरआ ओंगनर है मला। नीकिम बेड़ा ओथरा की कटी ग्रुप नू शेयर नना चिआ, एड़ो नू। चले, ग्रुप नू तो शेयर हनी, व्हाट्सएप नू तो शेयर नंजका चिकर। अब घोखदत का जमोर चिल बरओर। तो नाम अक्कुन ईरका संगी बगरो कि ओरे नू ने बरचकी रहचा, हंसराज पंखराज घोड़ो हनी चरा पन्नी मल मोखा लगिया ने ओरे ने बरचकी रहचा, ओरे नू मना नना के बरचकी रहचा, ढिचुआ बरचकी रहचा, है मला, ढिचुआ बरचकी रहचा। तो अदी मइय्याँ मोखारो कोइला तुंदी चिच्चर बस ढिचुआ मोखरारा, मोखारो मंजा केरा, करिया मंजा केरा, और फिर अदी की खोलत भी टोंडरा केरा, है मला। फिर मुन्दा सेकंड नंबर नू ने बरचकी रहचा अदिन नमा गे एरा के अख़ना रई, ख़ने केरकेट्टा भंडारिस आर गुसन कालर आरिन आनियस। तो केरकेट्टा एन्देर नलख नलिया, भंडारी नलख नलिया, आर गुसन कालर की आनियस। अना हरो भैरो उल्ला माख़ा पन्नन नीम एन्देर गे धुकदर। एरा धर्मेस गही हंसराज पंखराज घोड़ो दाना मल मोख़ा लगी। आर बाचर एम 12 भाईम असुरम दरा 13 भाई लोधरम तलदम। लोधरम तलदम। एम एमिम गोल्लम दरा बेलम। नीन ने तलदय। धरआ हरो केचका केरकेट्टन। तो इबड़र फिर बआलनर, इबड़र धरआ हरो केचका केरकेट्टन बअर कानर। तो सेकंड नंबर नू धर्मेस नेकन तइका रहचस, एंड़ नंबर नू धर्मेस नेकन तइका रहचस, तो एंड़ नंबर नू मना नना गे बरजा गे नेकन तइका रहचस, तो आस तइका रहचस, केरकेट्टन तइका रहचस, है मला, सेकंड नंबर नू। फिर ई केरकेट्टन बचत धरआ हरो ई केरकेट्टन, एन्ने बअर की बआलनर। एन्ने बअर आर सड़सिन केरकेट्टा गही नटिन धरचर दरा, सड़सी तरु केरकेट्टा गही नटिन धरचर दरा, अदी गही छाती नू चिन्दन तपआ नंजर चिच्चर, है मला, अदी गही छाती नू चिन्दन तपआ नंजर चिच्चर। ख़ने तिम केरकेट्टा गही छाती पंडरू मंजा केरा। ख़ने तिम अउला तिम केरकेट्टा गही छाती पंडरू मंजा केरा संगी बगरो। ईद भी ओन्टा खाली ख़ेरी जैसनुम, स्टोरी जैसनुम रई। अदी चलते बआलदन कि अख़ना रई नमा गे जमोर गे, है मला। फिर अदी चलते केरकेट्टा गही जे छाती गुसन तनी सुना पंडरू रअत रई संगी बगरो, है मला। अन्ने मुन्दा एरदत फर्स्ट नंबर नू नम्है एन्दरा रहचा, तो फर्स्ट नंबर नू नम्है ढिचुआ रहचा, और सेकंड नंबर नू नम्है एन्दरा रहचा, तो सेकंड नंबर नू केरकेट्टा रहचा। इदिन नमा गे अख़ना रई, ख़ीरी के हिसाब करे याद नन्ना रई, है मला, मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। अन्नेम एरदत ना तीसरा नंबर, इदी ख़ोख़ा धर्मेस पन्नन धुकनन बिगड़आ के आस खसरा खुसरू कुक्कोस गही मुट्ठन धरअर मेरख़ा ती इत्तियस। तो इबड़र मनआम मा हेरका रअनर, बस आस एन्देर नंजस, धर्मेस दिम तन खसरा खुसरू कुक्कोस बंचस, यानी फुसरी फसरी वाला एन्ने कुक्को बंचस, दकी आस आसिम अथी मेरख़ा ती किय्या इत्तियस, माने मइय्याँ ती किय्या इत्तियस, दरा असुरर दरा लोधरर गही तूसा डहरे नू उक्कियस। तो असुरर दरा लोधरर गही तूसा डहरे नू उक्कियस, है मला। अन्ती 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर गही तंगमुक्का बगर आ तूसा नू अम्म होआ गे बरचर। तो असन तूसा नू उक्कर रहचस बस 12 भाई असुरर और 13 भाई लोधरर गही तंगदा बगर इबड़र अम्म होआ गे बरचर। खसरा खुसरू कुक्कोस आरिन आनियस, चिआ अयंग गुठियारो अम्म। हने अबड़र गुसन अम्म नेआलदस, चिआ अयंग गुठियारो अम्म। अबड़ा मुक्कर आनियर, एम 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर गही तंग मुक्का बगम तलदम। एम चिच्चन एरखदम, फुनगिन पीतदम। अर्रा फुर्रा अरलग फरलग किचरिन कूरदम। निंगा गे अम्म चिओम, मतलब इबड़र गही अलगे फुटाने रई, मतलब एम 12 भाई असरर और 13 भाई लुधरर गही एम ख़ई बग्गे मखदम, एम निंगा गे अम्म चिओम। एन्ने बअर की इबड़र अलगे फुटानी नना हेलरकनर, है मला, अबड़र तो ओन्टा अलगे हनी नना हेलरकनर, मतलब एम एम गोल्लम, एम एम बेलम हकदम, एम एम धर्मे तलदम, तो एम निमा गे थोड़ी ना, मतलब हनी एम नेखा कत्थन थोड़ी मेनोन बअर की अबड़र अत्रा अलगे हनी बना हेलरकनर हीरोगिरी, और इत्रा इबड़र अलगे हीरोइनगिरी, कि एम एन्ने हकदम, एम इबड़र, एम निंगा गे अम्म मल चिओम, एन्ने बेसे, है मला। मुन्दा एरदत, अन्ती आर गही मझी नू ओन्टा रंडी पच्चो रहचा, यानी आर गही मझी नू ओन्टा रंडी पच्चो रहचा। रंडी पच्चो बअना माने नीम जमुर संगी बगर अख़अम लगदर होते संगी बगरो, रंडी पच्चो अदिन बअनर जे कि आस गही हनी आलस मल रहत रअदस, आद विधवा रहत रई, अदिन नाम कुँड़ुख़ नू रंडी पच्चो बअदत। तो आर गही मझी नू ओन्टा रंडी पच्चो रहचा। खसरा खुसरू कुक्कोस ख़ेक्खन जोड़ार अदिन आनियस, ची अयंग अम्म, आद आना किर्ताचा, आना बेटा, नीन एका तरती बरचका रअदय, इसन 12 भाईर असुरर दरा 13 भाई लोधरर गही नामे जगचकी रई। आर आलारिन पिटनर, नीन इसन अम्बा रआ। तो इसन 12 भाई असुरर 13 भाई लोधरर, है मला। इसन अब कन्फर्म मंजा केरा कि इबड़र एवंदा रअनर संगी बगरो, 25 गो रअनर, है मला। तो इबड़र एन्देर ननर, इबड़र आर आलारिन पिटनर, नीन इसन अम्बा रआ। तो रंडी पच्चो आसिन खसरा खुसरू बबुसिन आसिन समझा लगी, का बआ लगी नीन इसन अम्बा रआ, इबड़र आलारिन पिटनर एन्ने बअर की समझा हेलरकी रई। मुन्दा एरदत संगी बगरो, एन्ने आनर आद कुक्कोस गे अम्म चिच्चा, अरा आस ओन्डस दरा बाचस, एन निंग गुइया कालोन आयो, एंगा गे अड्डा चिओय, एन्ने बअर की बालस। खसरा खुसरू कुक्कोस अम्मन ओन्डस, दकी आस बआ हेलरकदस कि एन निंग गुइया कालोन, एंगा गे अड्डा चिओय रआ गे, एन्ने बअर की मेना हेलरकदस। आ पच्चो आनिया, बनी भूती नन्दन, बड़हा नन्दन, ख़ने एन उज्जदन, नीन एन्देर नलख ननोय। बआ लगी, आ पच्चो बआ लगी, बनी भूती नन्दन एन, औंगे एन उज्जदन, नीन एन्देर नलख ननोय, एन्ने बअर की मेना लगी आ खसरा खुसरू हनी बबुसिन, ख़द्दासिन। मुन्दा एरदत, कुक्कोस बाचस, नीन बनी भूती ननोय, नीन बनी भूती ननोय, लस्सा पेसा कालोय होले एन एड़पन खापोन, ख़ेस्सन बीतओन, कालोय होले अदिन खैदओन खापोन। तो आस बालस नीन बनी भूती ननोय होले नन्दन एड़पन खापोन, ख़ेस्सन खैदओन। एन्ने बअर की बनी भूती यानी सुषमा बआ लगी कि बनी भूती यानी, तो बनी भूती माने आस आद एन्देर नना कालो आद, जैसे बनी भूती माने, माने चलन एक आदिम रोपा इदा कादत, मा रोपा की बेड़ा अक्कुन बरचा केरा, तो अबड़र बनी नना कानर, यानी रोपा इदा कानर, यानी दोसरर गही नलखन नना चा कानर। अक्कुन मकई कोड़ना के जमाना चिल बरचा, तो नम नेखा आदिम कालोत, मकई कोड़ा होले अदिन नम एन्देर बओत बनी नना किरकी रई, है मला? माने दोसरर गही नलखन नन्ना। रोका, हन्नी में बादर नीम एरा हेलरकदन, तो है मला? तो दोसरर गही नलख नन्ना काना नुम अदिन नम बनी भूती बअदत। जैसे दोसरर गही नलख अक्कुन मकई कोड़ना घली बरचा तो मकई कोड़ना घली नू दोसरर गही मकई कोड़ा कालोर अदिक बदलन नमा गे नीम मकई होर ले मकई हकरो और ढिबा होर ले ढिबा हकरो। अक्कु रोपा इदना के बेड़ा बरचा दोसरर गही रोपा इदा चा कालोत होले अबड़र भी मंडी बोना गे चिओर और उसके बाद निंग्है बदला हूँ रोपा इदा गे बरआ सकनर, नीन एकासे नने अन्नेम बदला नू बरना मेखे होले बदला नू बरओर, मकले ढिबा चिओर, मकले हेस्से ने होले हेस्से चिओर, है मला? एन्ने नियम कमचका रई। तो अन्नेम बाचस नीन बनी भूती नना काले होले एन्देर ननोन एन, एन एड़पन खापोन एन एन्ने बआ हेलरकदस, है मला? मुन्दा एरदत संगी बगरो, अन्ती आ उल्ला ती आ रंडी पच्चो ओर्मर गही खली नू बढ़ा नना काला हेलरा। तो बड़ी आद खली नू बढ़ा नना यानी नलख नना काला हेलरा, है मला? अरा खसरा खुसरू कुक्कोस अदी गही बरना गे ख़ेस्सन खैदआ चुंजा लगियस। तो खसरा खुसरू कुक्को रहचस जे अदी गे बरना गे अद पुतबारी ले बरओ होले अदी गे बरना ले आस ख़ेस्सन खैदआ गुट्ठी चुंजा गुट्ठी लगियस। एन्ने मंजा का कुक्कोस गही बरचका ख़ोख़ा आ रंडी पच्चो गही एड़पा हरियर मन्ने काला हेलरा। मतलब जे एन्ने मंजा का आ हन्नी खसरा खुसरू कुक्कोस गही एड़पा बरचका ख़ोख़ा आ रंडी पच्चो गही एड़पा हरियर मन्नते काला हेलरा। और जाहिर सी बात एकासे मला मनो आस तो धर्मेस रहचस खसरा खुसरू कुक्कोस, है मला, तो हरियर मन्नते काला हेलरा, मतलब दव मन्नते काला हेलरा। आद बढ़ा ननो की ओन्द अउड़का ख़ेस्स ओन्द्रओ होले तीखिल एंड़ अउड़का मना लगिया। यानी आद बढ़ा नना के ओन्द्रआ लगिया और ओन्द अउड़का ख़ेस्स ओन्द्रआ लगिया होले तीखिल यानी एंड़ अउड़का मना लिया, दू अउड़का मना काला लिया, है मला। एंड़ अउड़का मना लगिया, एंड़ अउड़का ओन्द्रओ होले नाक अउड़का मना काला लिया। यानी दू हन्नी खचिला ओन्द्रा तो चार खचिला मना काला लिया, एक खचिला ओन्द्रा तो दू खचिला मना काला लिया, है मला। मुन्दा एरदत, मन्नुम मन्नुम उन्दुल आ पच्चो कुक्कोसिन मेंजा, आना बेटा, नीन नेखय नीन खड़दय का बेटा, एकासे एन ओन अउड़का ओन्द्रदन, आद एंड़ अउड़का मनी, एंड़ अउड़का ओन्द्रदन, आद नाक अउड़का मनी। एन्ने बअर की पच्चो उन्दुल बआ लगी आसिन, आ बेटा नीन खड़दय का नेका दिम, एन ओन अउड़का ओन्द्रदन होले आद एंड़ अउड़का मनी और एंड़ अउड़का ओन्द्रदन होले आद नाक अउड़का एकासे मनी, एन्ने बअर की आसिन मेना लगी। कुक्कोस बाचस, मला अयंग नीन एन्देर गे जिया नू कोल्लम मंदी, कोल्लम मंदी, खटना ओन्ना से काम ओर्मर गही खाली चोचा, नैगस गही बछरकी रई। कला नीन नेला आस गही खाली नू, मझी खाली नू बुसुन ओन्द्रके की खेतके। मतलब बालदस के होरमर गही खाली चोचा केरा, नैगस गही खाली, हनी खाली बछरकी, कला आस गही नी हनी ओन्द्रके और खेतके, मने असन बुसुन ओन्द्रके और खेतके, मतलब आस्ते कुना बुसुन ओन्द्रआ बअर करदस जे तंग्है बखरा रई अदिन। आ पच्चो अन्नेम नंजा, खेस अरा बुसु बराबरी मंजा। तो असन एन्देर मंजा नैगस गही नू असन पच्चो गही खेस अरा बुसु बराबरी मंजा। आद बरचा की खसरा खुसरू कुक्कोसिन आनिया, नीन एन्देर नंजकय बेटा, खेस दरा बुसु बराबरी मंजा, ने छेड़ो एन गा पच्चो आलेन। तो पच्चो इसन फिर बरचा देखी खसरा खुसरूसिन बआ लगी बबसिन कि नीन एन्देर नंजकय बेटा, जे आद हनी आद गा नम्है खेस अरा बुसु बराबरी मंजा, एन गा पच्चो आली, एन एकासे चेड़ोन, एन्ने बअर की बअर की रई। आस आनियस, कला पेल्लारिन जोखारिन खोजके, आर चेड़ओर ओन्द्रओर, नीन मंडी अमखी खट्टोय इतरोय होले, एरतोय होले, आयो एन खेता सोड़ा ओज्जा कादन। मतलब बअर कादस कि कला नीन एन्देर ननके जोखारिन एड़के अबड़ार चेड़ओर हनी ननो चिओर और अबड़ारिन मंडी गुट्ठी नाम ओन्तओत, एन्ने बअर की बअर कादस। मुन्दा एरदत, अन्नु तिम आ रंडी पच्चो गही एड़पा निंदिया केरा, होरमर अदिन एरा एरा सालनर। ई पच्चो गही एड़पा एकासे एन्ने हरियर मंजा केरा, एन्ने अदी गही एड़पा हरियर मंजा केरा, अदी गही धन खुर्जी हुरमी बढ़िया दव कुना मंजा केरा। हने होरमर अदिन एरा एरा बअनर कि पच्चो गही अस्ते कुना ई बग्गे धन दौलत चइल बरचा, एन्ने घोखनर है मला। मुन्दा एरदत, अतरा 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर गही भट्ठी बगड़ारा केरा। भट्ठिन कमतआ गे आर अतरा इतरा देवड़ारिन बेद्दा काला हेलरर है मला। तो इबड़र गही भट्ठी बिगड़ारा केरा, तो भट्ठी बिगड़ारा केरा अदिन संगी बगरो लोहा पजवाना वाला। तो इबड़र अतरा इतरा बेद्दा गे कमआ गे मिस्त्री बेद्दा काला हेलरर, बेद्दा काला हेलरर। देवड़र एकसन हूँ मला खखरर है मला। तो इबड़ा खूब दरी बेद्दका कुदना, तो अदिन कमना वाला मिस्त्री, अदिन बाचका रई देवड़र, देवड़र एकसन हूँ मला खखरनर। मुंजा नू आर खसरा खुसरू कुक्कोस गुसन केरर दरा बाचर, आना भाई खसरा खुसरू कुक्को, नीन हुगुड़ झुगुड़ अख़दय, एम्है भट्ठी पन्ना मला बीतई, गुचा अदिन कमआ चिआ। हुगुड़ झुगुड़ माने संगी बगरो, हुगुड़ झुगुड़ माने नीम एन्दरा घोखदर कमेंट नक तेंगा संगी बगरो, हुगुड़ झुगुड़ माने, हुगुड़ झुगुड़ अख़दय, एन्ने बअर की बअर करनर। हुगुड़ झुगुड़ माने एन्दरा मंजा केरा ई बग्गे माने कमेंट नक बुझवाना गे चिहुटना। हुगुड़ झुगुड़ माने। बुझवाना गे चिहुटना संगी बगरो, हुगुड़ झुगुड़ माने एन्दरा मनी काली। मिस्त्री। हाँ, मिस्त्री नाम सॉकेट नू एन्ने बआ ओंगदत कि मिस्त्री बआ ओंगदत या तो नाम एन्ने भी हुगुड़ झुगुड़ माने झाड़ फूँक नना अख़दय, कमआ अख़दय, एम्है भट्ठी बिगड़ारा केरकी रई, एन्ने बअर की बअर कादस है मला। हन्ने अबड़र बरचर दे की बअर कानर। अख़दय एम्है भट्ठी पन्ना मला बीतई, गुचा अदिन कमआ चिआ, एन्ने बअर की बअर कानर। अबड़ा 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरा इबड़र बरचर दे की खसरा खुसरू कुक्कोसिन बआलनर। कुक्कोस आनियस, तनी मनी अख़दन हूँ अरा बलदन हूँ। नीम बेस देवड़ासिन बेद्दा, नीम बेस देवड़ासिन बेद्दा। हाँ, ओझा मती, ओझा मती दिम नाम बआ ओंगदत हुगुड़ झुगुड़ माने। एगती पान मला पानो, मतलब बअदस कि एंगती पान मला पानो, यानी एंग्है ती मल बनो, है मला, नीन दोसरारिन बेद्दा, दोसरा देवड़ारिन बेद्दा, है मला, एन्ने बअदस, दोसरा ओझा मतीरिन बेद्दा। मुन्दा एरदत, आर बाचर, 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर। निंगन एड़आ लगनर, गुचा मला होले आर निंगन पिटोर मुंजोर। मतलब बअर का निंगन एड़आ कानर, गुचा मला होले आर निंगन पिटोर मुंजोर, एन्ने बअनर। अंतले कुक्कोस मालिम कादस ख़ने आर तम तमानुम बचनखरर ईसिन धरआ दरा गुचा, एकासे मल कालोस। मतलब अबड़र जैसे बात रहचर होर मुठिया बआ ओंगदर नीम, जैसे अबड़र जैसे बात रहचर, जे अबड़र जे बाचर अदिन नना मा नंजका होले निंगन लओ चोर, एन्ने बेसे आल रहचर मला। अबड़र नेखा कत्थन हूँ मल मेनालियर। तो ईसिन एड़आ बरचर ने ईस बअदस कि एंग्है करे बनाम सकी, मल हूँ बना सकी, एन मल कालोन। ख़ने इबड़र मने मने कछनखरर और इबड़र फसर फुसर कछनखरर की बअनर की एकासे मल कालोस, गुचा ईसिन धरआ के नाम चेड़आ के होदत, एन्ने बअर की बाहर कनर। मुन्दा एरदत, अन्ती आर आसिन धरचर दरा तम्है पन्ना गही भट्ठी गुसन होच्चर। फिर अन्ती आसिन धरचर दरा एन्देर नंजर, पन्ना गही भट्ठी गुसन होच्चर। आस आरिन मेंजस, एन्देर मंजा हरो भैरो, आर आनियर, इन्ना एम्है पन्ना एम्है बगड़ारा केरा। हुंगुड़ झुंगुड़ नना चिआ, ओझा मती नना चिआ या कमआ चिआ, एन्ने हूँ बआ ओंगदर नीम, इदिन कमआ चिआ, एन्ने बाहर कनर। मुन्दा एरदत, कुक्कोस आरिन आनियस, नीम एंगन कुट्ठी नू मंखा, कुट्ठिन मैतके निसिकताके चीके दरा, सत्ते उल्ला दरा सत्ते माखा अदिन धुक्के, है मला, एन्देर बअदस, नीम एंगन कुट्ठी नू मंखा चिआ, और नीम एन्देर ननके, सात उल्ला अरा सात माखा एंगन धुक्के, अदी गही ख़ोख़ा पुना बिसाली नू अम्म ओन्द्रके दरा टटखा डहुड़ा तुरु छिटके, अन्तले उठपुड़ी चरी तुरु बलिन तिसगाके। मतलब बअर कादस कि एन्देर ननके नीम एंगन ई कुट्ठिन मंखा चिआ और 7 दिन 7 माखा एंगन एन्देर ननके हनी धुक्के और एंगन फिर टटखा हन्नी करी डहुड़ा करी नेवचाके और एंगन ओथरके, एन्ने बअर की अबड़र गुसन आना किर्ताचस। है मला, मुन्दा एरा, अबड़न एरा बुड़बक कमना गे ईस हनी लगवार कादस, अबड़न साहजेम हनी नना गे होरमारिन। तो एरा ईस एकासे दिमाग लगवादस अक्कुन नाम एरदत धर्मेस। मुन्दा एरदत, असरर दरा लोधरर खसरा खुसरू कुक्कोस एकासे आनियस अन्नेम नंजर। तो असरर अरा लोधरर रहचर जे खसरा खुसरू कुक्कोस एकासे आनियस अन्नेम बेसे इबड़र नंजर, है मला। मुन्दा एरदत नंजर, सत्ते उल्ला ख़ोख़ा खसरा खुसरू कुक्कोस सोना रूपा तुरु झबरारकस कुट्ठी ती उरखस। तो सात उल्ला नू जे कुक्कोस रहचस, आस एन्देर नंजस सोना रूपा तुरु एकदम झबरारका आ कुक्कोस उरखस कुट्ठी तुरु। आर मेंजर, अना भाई नीन एकसन इबड़न बिद्दकय, एन्ने बअर की इबड़र मेनर का, अना भाई नीन एकसन इबड़न बिद्दकय। ख़ने आर मेंजर ईसिन एन्ने, ख़ने ईस बाचस का इयम कुंठी नू चिंदगन आस आना किर्ताचस, मतलब बअदस कि इयम कुंठी नू एन चिंदगन एन बिद्दकन, एन्ने बअर की बअर कादस। नीम बग्गे रअदर, नीम गा बग्गे बेद्दा ओंगोर, बअदस कि नीम बग्गे रअदर, नीम गा बग्गे बेद्दा ओंगोर। कला कुंठी नू नीम हूँ कोरआ अरा एरा, मतलब बअर कादस कि नीम गा बग्गे रअदर, नीम गा बग्गे बेद्दा ओंगोर, कला नीम भी कुंठी नू कोरआ दरा एरा, एन्ने बअर कादस। असरर दरा लोधरर गही जिया सोना रूपा गही लोभे चिलबिलरआ हेलरा। तो जैसी बात इबड़र मइय्याँ लालची मुरुख धरी रहचा, है मला। इबड़र गही सोना रूपा गही लोभे चिच्चस, बस इबड़र गही जे जिया रहचा इबड़र दिन मला चिलबिलरआ हेलरा, मतलब बाप रे एमा गे भी एका बारी सोना ख़क्खरो एन्ने बेसे। आर ओर्मारिन कुंठी नू कोरचर, कुंठिन आर गही मुक्कर बगर झपचर, मुन्दा अदी गही ख़ोख़ा कुक्कोस मुक्कारिन आनियस, कुंठिन सवंग भर धुका, बअदस कि इबड़र फिर बअदस कि कुंठिन एन्देर रई सवंग भर धुका, एवंदा धुकोर अवंदा निम्है आलर गे सोना रूपा ख़क्खरो। बअर कादस एरा का एवंदा धुकोर अवंदा निमा गे सोना रूपा ख़क्खरो, एन्ने बअर की बअर कादस। तो एरा संगी बगारो नम्है पहिले ता आलर एकासे दिमाग मल लगवा लगियर का कुंठी नू असन चिच्ची उरखी तो चिच्ची उरखी तो इचे सोना रूपा ख़क्खरो का एन्दरा, अदिन भी अबड़ा दिमाग मल लगवाचर। अरा एन्देर नंजर इबड़न अन्ने बंद नंजर झपचर और इता तले जा बग्गे सवंग रई ता बग्गे धुकआ हेलरनर। मुन्दा एन्देर मनी एरा, अबड़ा मुक्कर अन्नेम नंजर, अतरा कुट्ठी भितरे आर गही मेत बगर खेआ गे आड़ा मुड़हा रआ हेलरर। ख़ने आ मुक्कर खसरा खुसरू कुक्कोसिन मेन्नर, एन्देर मना लगनर बंगय आस आनियस, आर तंग्है तंग्है मुक्का ख़द्द गे बग्गे बग्गे सोना रूपा गही खुर्जिन होआ गे अरबा नखरआ लगनर, एन्ने बअदर। मतलब अबड़ा चिल्लारआ हेलरनर अबड़र खेआ गे, ख़ने एन्देर मना लगनर उर्बय बअर की इबड़र मेन्नर, ख़ने आस बअदस का अबड़र तम्है तम्है मुक्का बगर गे एन्देर नना गे सोना रूपा होआ गे अबड़र अरबा नखरआ हेलरनर, है मला। अन्ती सत्ते उल्ला पूरचा, ख़ने फिर 7 उल्ला पूरचा केरा, ख़ने खसरा खुसरू कुक्कोस असुरर दरा लोधरर गही तंग मुक्का बगरिन कुंठिन कोल्ला गे आनियस। फिर 7 दिन पूरचा ख़ने ईस कुंठिन खोल्ला गे आनियस। आस बाचस, मोखारो बिसाली नू अम्म ओन्द्रआ, खोखड़ो डहुड़न ओन्द्रआ, है मतलब मोखारो बिसाली नू अम्म ओन्द्रआ और खोखड़ो डहुड़न ओन्द्रआ दरा अम्म कुंठी नू छिटगआ। अदी गही खोखा बलिन तिसगआ। मतलब ईस, मतलब पूरा नियम के हिसाब करे खोलता हेलरदस, का ईस बआ हेलरदस कि मोखारो डहुड़न ओन्द्रआ, फिर अम्म नू कुंठी छिटगआ, अदी खोखा इदिन बलिन तिसगआ। आर अन्नेम नंजर, एरनर का तंग मेत बगर ओर्मर उल्लियर की कुइला मंजर केरर। है मला, फिर अबड़र अन्नेम नंजर, लेकिन एरनर इबड़र का तंग मेत बगर ओर्मर उल्लियर की कुइला मंजर केरर। आना बंग नीन एन्देर नंजकय अन्नु बिनोटपो दव पैरी नंजकय कुइला मंजर केरानर। आर आना बंग नीन एन्देर नंजकय अन्नु आस आनादस एंग्है दूतर बरचकर की निंग मेत बगारिन बरजानर। ख़ने गा नीम आनकर कि एंग चिच्चन हेदम, चिच्चन एरखदम, फुनगिन पीददम, अरा फर फुर किचरिन कूरदम। एन्ने बअर अबड़र, है मला अबड़र बअर मला एम चिच्चन हेदम, फुनगिन पीददम, अरा फर फुर किचरिन कूरदम। एन्ने बअर की अबड़र बआलियर। एन्ने बअर धर्मेस अक्कु नीम अख़ा एन गा काला लगदन। बअदस धर्मेस का अक्कु नीम अख़ा एंग्है जे दूतर बरचकस और बआलियर हने अदिन कत्थन मा मेंजकर अक्कु नीम अख़ा एन्देर नंदर। एन्ने बअर की बअदस और बअदस कि अक्कु गा एन कादन। एन्ने बअर की बअदस। एन्ने बअर धर्मेस घोड़ो नू अरगर मेर्ख़ा तरा उड़ियारआ हेलरस। असुरर दरा लोधरर गही मुक्का बगर आसिन कानातिम छेकचर। फिर आस काला बेद्दा हेलरस ख़ने आसिन एन्देर नंजर कानातिम छेकचर। अरा आनियर एमा गे जीनो पानी गही पाबन तेंगा काला। मतलब बआ लगनर कि एमा गे उज्जा ओक्का गे, एमा गे एन्देर ननोम एम आब, एमन इदिन डहरे एदआ की काला। एन्ने बअर की बआलनर इबड़ा 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर गही खई बगर है मला। ख़ने धर्मेस आनियस, नीम कोहारे चालो पच्चो मनके, मतलब आस नीम कोहारे चालो पच्चो मनके दरा सन्नीरिन एड़ार आनियस, नीन देवसाली मनके, मतलब इबड़ारिन बअर की देवसाली मनके, नोन खट्टू मनके, नीन चीरो मनके, नीन राम पवन मनके, फिर नीन कैसालगो मनके, अरा नीन होरमर मनुखारिन खोखरके, अरा भोग अरगोर निमा गे, अत्तु की नीम उज्जके ओक्के। तो अबड़र गे नीम एन्ने बनके, नीम एन्ने बनके बअर की अबड़र गे खट्टिया चिच्चस, और अबड़र अइय्या तिम अबड़र फिर एन्देर ननर, अइय्या तिम अबड़र उज्जा मोख़ा हेलरकर रहचर संगी बगरो, उज्जा मोख़र ओनर की अबड़र रआ हेलरर। और फिर इसन एन्देर मनी काली नम्है मुंजरी काली संगी बगरो है मला। तो इसन नेका गेम एन्दराम डाउट नीम कमेंट नना की मेना। तो ओरे ना आस एन्दरा एन्दरा मनके बाचका रअदस एरा इसन, नीन कोहार चालो पच्चो मनके, इसन शुरू नू ओन्टा मुक्का एन्दरा रओ, आ चालो पच्चो मनके एन्ने बअर की बअदस। नंदनी बाल की भाव लआलियर से ले भुड़ारर केरर, हाँ, मानिम अबड़र भाव लआलियर और अबड़र इया घमंड रहचा, एटीट्यूड रहचा कूट कूट के, अदी चलते अबड़र अन्ने मंजर केरर मला, अन्ने तो अबड़र बग्गे अबड़र एन्दरा हूँ अन्ने मल मनोर पकेन। जैसी बात रई, एकासे बअनर कि छत गे मुरुख दरी घमंड रहचा का एन छत रअदन बअर की, और एक मंजिल अधिक मइय्याँ बंचा केरा, बस अद मंजा केरा फर्श, मतलब मंजा केरा जमीन, तब अदी गे पता चलरआ है मला। अन्नेम बेसे इबड़र गे भी मंजा केरा। इबड़र अन्नेम रआ, नीन कोहार चालो पच्चो मनके, ओन्टन एन्दरा मनके बाचस संगी बगरो, नीम एरा इसन ओन्टन, नीम कोहार चालो पच्चो मनके, दरा सन्नीरिन एड़र आनियस, नीन देवसाली मनके, ओन्टा देवसाली नाद मनके बआलदस, फिर ओन्टा नीन खूट मनके, मतलब नम्है पुरखर खूट गही भी पूजा नन्नर मला, खूट गही, तो अदिन बाचस कि नीन ओन्टा खूट मनके, नीन चीरो मनके, ओन्टन बाचस कि नीन चीरो मनके, नीन राम पवन मनके, फिर नीन कैसलगो मनके, है मला, अरा नीन ओर्मर मनुखारिन खोखरके, आर भोग अरगोर निमा गे अत्तो कि निम्है कुल उज्जके ओक्के, मतलब एन्ने बअर की अबड़र गे चीज चिच्चस और फिर अबड़ारिन नाम अलगादत अदिन अबड़ार ओन्नर मोख़नर दकी उज्जनर। तो इबड़ार एकासे नम्है पुरखर जैसे इबड़ार एकासे दिमाग गुट्ठी मल लगाचर संगी बगारो, एकासे एकासे आसानी से अन्ने अन्ने नन्ते केरर और जैसी बात, इबड़ार दिम आखिर नू इबड़ार दिम ठकरर केरर, है मला। एन्ने नम्है अयंग बंगर भी ओन्टा ख़ीरी बेसेम तेंगालियर संगी बगारो, जे कि ई ख़ीरी दरा एकासे रई एन सन्नी कुना निमन मेन्ताना गे चिहुट नन्दन। अयंग बंगर तेंगा लगियर का एरा पहले तो नम्है आलर एकासे अबड़र गे बग्गे लूर बुद्धि मल रहचा अन्ने बेसे नना लगियर। एकासे केरा जब नम्है पुरखर जे एक बार मला ढेरे बग्गे केरका रहचर मला, सेंदरा बेचा केरका रहचर। इदिन नीम जो कालर मेंजका हूँ रअदर तेंगा लग्गी। तो मेंजका रओ नीम यस और नो फिर कमेंट ननके। सेंदरा बेचा केरका रहचर, फिर खूब धरी चेंप झड़ी बरआ हेरा, अंधार धुक्का बरआ हेरा मला। हने अबड़र गे बछरआ गे अड्डा चाहिए रहचा, मतलब अबड़र गे बछरआ गे जगह चाहिए रहचा। खने अबड़र सोचर के एसकम बछरओम, एसकम बछरओम एन्ने अड्डा बेद्दम लगियर, का ओन्टा कोहाँ ले नेर रहचा, जैसे अक्कुन नाम आ नेरन बआ ओंगदत, एंडाकोंडा नेर, है मला, एनाकोंडा। अब मूवी भी ईरका डरते ढेर कोहाँ ले मनी, अन्ने कोहाँ नेर रहचा, से आद अंगलअर की ताका बरआ लिया तो आद हवा मोख़ा गे एन्ने अंगलकी रहचा कोहाँ ले, एड़पा कोहाँ नेर बआ ओंगदर अंगलकी रहचा। तो अबड़र नम्है पुरखर एन्देर नंजर अबड़र चेंप अंधार धुक्का बरआम लगी अबड़र सोचर की कादम बछरआ इदी मइय्याँ, इदी गुसन बछरआ कादम बआ के अबड़र होरमर जे नम्है कुँड़ुख़र रहचर अबड़र होरमर एन्देर मंजर, नेर्रे गही होरमर बइनू कोरचर केरर बछरआ गे, है मला, होरमर फचांग फुचुंग डेगते अइय्या कोरचर केरर होरमर। लेकिन जैसी बात एरा संगी बगारो, एन्दराम मला एन्दराम करम नंजकम रहचर होते, तबे अबड़र बछरआ केरर। जैसे एरा, अबड़र होरमर कोरचर केरर नेर्रे गही बइनू बछरओम बअर की, तो बछरओम बअर की कोरचर केरर, तो नम्है पुरखर अख़ते रअदर पहले ता अबड़र एन्दर उइयर, तिरसुल उइया लगियर, तलवार उइया लगियर, कन्ना उइया लगियर, है मला। तो अबड़र अदिन एन्देर नंजका रहचर, जैसी बात रई, अगर ई नेर रई इसन और नेर्रा दिसन एन्ने अंगलकी रई एन्ने, है मला, एन्ने अंगलकी रई इसन एन्ने, तो अबड़र एन्देर नंजर इसन एन्ने कोरचर और अबड़र गे जे कन्ना गुट्ठी रहचा, तिरसुल रहचा इबड़द, एन्ने तिरसुल रहचा, चोख चोख तलवार रहचा इबड़द, इबड़द एन्देर नंजर ई किनारे किनारे इजताचर और इजताचर और इसन थेलंगा थेलंगा इजताचर और इजका रअनर, है मला। तो जैसे इसन एन्ने ई नेर्रा ता सोचआ लगी घोखआ लगी मला कि इबड़ा ठीक रई बा, यहाँ हन्नी नू बई नू अपने एंग्है शिकार कोरचा केरर, एन मोख़ोन बा कि नेर्रद गते गते हन्नी बयन खपवा बिद्दी मला, तो इबड़ा जे हन्नी रई, कन्ना रई, हन्नी गुट्ठी, तिरसुल गुट्ठी रई, ईद एकासे इया खपओ, है मला, बस आद खपवा बिद्दी बस दिने दिने तनी तनी इया कोरते काला रआ, बस एन्देर बअना एरनर के रई, एका तले हेंस बरआ लगी। बस एरनर के, इबड़र एरनर के एम एसकन रअदम, एम नेर्र गही बई नू रअदम। तो अबड़ा हुरमी कन्ना गुट्ठिन अम्बर की अबड़र उरखियर केरर और आ हन्नी नेर्रत फिर अबड़ा कन्ना करेम आधा, मतलब बई नू एन्ने बज्जरा केरा और उसके बाद आद असानुम फिर केच्चा केरा और इबड़र फिर उरखियर केरर। तो एरा लवा इबड़र गही जे कन्ना तीर रहचा, आदिम इबड़रिन बछवाचा, जे अबड़र एन्देर नंजका रहचर, इजताचका रहचर, है, मतलब सोझे इजताचका रहचर और अइय्या इजका रहचर। तो जैसी बात रई, केतनो बुड़बक रहचर, लेकिन नलख अइसन नना लगियर मला कि इबड़र तम्है नलख करने में एकासे बछरआ कालर, इबड़र किस्मत नसीब बा कि एकासे नलख नना लगियर, है मला। लेकिन फिर भी नम्है पुरखर पहले ता मला होशियारेम रहचर बाचन, नम्है ते अक्कुन ता आलर ते। एन्ने तो रहचा। अच्छा, इय्या ते नम्है मेन्ता बना सके संगी बगारो, इय्या ते भी मेन्ता कमअर की एन पुतबेरी खेमांदरोन, है मला? पुतबेरी खेमांदरोन और इय्या ते भी नम्है मेन्ता बना ओंगी का दूसरा खेमा नू नेकन धर्मेस एड़चस का नीन कलय और लोधरा बारो भाई असुरर दर तेरो भाई लोधरारिन रोक्के बअर की नेकन हन्नी धर्मेस एड़चस। तेंगा तो दूसरा नंबर नू नेकन एड़चका रहचस। कमेंट नू तेंगा संगी बगारो, नीम पूरा मेंजका रअले कमेंट ननोर। दूसरा बार नू नेकन एड़चका रहचस। सुषमा के बरआ लगी केरकेट्टा। और नेकिम नेकन एड़चका रहचस सेकंड नंबर नू। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, भंडारीसिन, केरकेट्टा भंडारीसिन निम्है उतारा बरआ लगी। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। हाँ, फिर उसके बाद सेकंड नंबर नू केरकेट्टन एड़चका रहचस, और पहला नंबर नू एन्दरन एड़चका रहचस, तो पहला नंबर नू ओरे नू एड़चका रहचस आस ढिचवन एड़चका रहचस संगी बगरो, है मला। और आस धर्मेस नेखा गुइया रआ लिया, नेखा गुइया रआ लियस धर्मेस, तो आस ओन्टा रंडी पच्चो गुइया रआ लियस, है मला। फिर इबड़न एक, ई खीरी तो एकदम मुरुख धर सेब्बर संगी बगरो, अगर नीकिम पुना बेर रहचकर, तो इदिन कम से कम ओन्द खेमा दू खेमा मेनके लोके, उसके बाद ईद निम्है मेद्दो नू आराम से ओक्को कालो। बस ओन्टा खाली टूड़चका कमचका खीरी बेसे रई। तो ठीक रई, जे एन चेरो बचतचका रहचकन और इन्ना जे बचतचकन अदी गही मेन्ता ओन्द्रोन और प्लस नू एकदा बीड़ी पुतवारी बचओत नाम अदिन एन तेंगोन संगी बगरो, व्हाट्सएप ग्रुप नू, टेलीग्राम ग्रुप नू एन तेंगोन चिओन, है मला, नम्है पुतबीड़ी ता टॉपिक एन्दरा रओ अदिन। और हाँ, अमर उराँव बस ई टिप नू ओन्टा डाउट रई, हाँ, कमेंट नना संगी बगरो, एन्देर डाउट रई कमेंट नना। और डाउट नाम ओन्टा आलत क्लियर मल ननोत इसन, डाउट जो भी रई, इसन 20 झना नाम क्लियर नना रअदत, है मला। कमेंट नना। अमर उराँव बलस ओन्टा डाउट रई, एन्देर डाउट रई कमेंट नना। और नेका गेम डाउट रई अबड़र कमेंट ननके, डाउट कमेंट नना सकदर इया, इसन मल मनी होले नीम ग्रुप नू डिस्कशन ननर की डाउट क्लियर नना सकदर। नम्है ग्रुप हूँ कमचका रई, जइया कुन 250 मन्ने वाला रअदत नाम, है मला। तो ग्रुप एन्देर काम गे रओ। नीम डिस्कशन नना मना होले, तो ये डिस्कशन नन्ना रई। और नम्है बीड़ी पुतवारी ता नम्है टाइमिंग एवंदा बजे उइयोर संगी बगरो, नम्है बीड़ी पुतवारी ता टाइमिंग नाम 6 बजे दिम उइदत, 6 बजे जे कि बढ़िया दव बेड़ा रात रई, है मला। जाय बग्गे देर तक क्लास मनो, अद मनो, लेकिन 6 बजे बढ़िया रात रई एंगा लग्गी संगी बगरो। एकासे का एन तिंका रहचकन, का एंगा गे एड़पा काला गे इस्ते कुना भी कै बग्गे किलोमीटर काना मनी, तो 3 किलोमीटर काना मनी एड़पा। तो 6 बजे क्लास मनी कालो ले बढ़िया एन बेड़ा से एन भी अंड़सदन कदन अपन एड़पा। बारो भाई, ई टीप ती मुन्द नू बारो भाई, असरा दरा तेरो भाई लोधरा बरचका रअनर। अमर उराँवस गही कमेंट रई। और नेखा दिम एन्देरिम डाउट? और नम्है पुतबेरी ता टाइमिंग रओ संगी बगरो 6 बजे दिम रओ, 6 बजे, है मला, 6 बजे नम्है रओ, तो एन टॉपिक शेयर ननोन चिओन, है मला। और ओन खेमा होरमर जमर लाइक नना चिआ। भाई असुरर बरचका रई। दव परी, ठीक रई सर। टीप गही मुन्द नू बारो भाई लोधरा दरा तेरो भाई असुरर बरचका रअनर। हाँ, तो इबड़र तो बरचका रअनर, दिम नेखे क्वेश्चन अन्ने बढ़िया से एंगा मल बुझुरका संगी बगरो। तो इबड़र मतलब टीप ती मुन्द नू पहिलेम, तो हाँ, अबड़र पहिलेम बरचका रअनर, है मला, ई टीप नू। अबड़र ख़ोख़ा नू मल, अबड़र पहिलेम बरचका रअनर। तो ठीक रई, जमोर लाइक नना और इन्ना दव उल्ला जमोरिन और 6 बच्चा केरा। ओ अच्छा, ई हनी अक्कुन अमर उराँवस गही हनी नू समझ नू बरचा का आस एन्देर बाना गही चिहुट नहर कादस। पहले कोहाँ नू 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर बरचका रई। ओ अच्छा, इदिन आस गही डाउट रई, मतलब पहले 12 भाई बरचका रअनर का 13 भाई बरचका रअनर, ईद आस गही डाउट रई। है मला? तो ई डाउट तो इसन निंग्है क्लियर इसन पुथी नुम टूड़चका रई। एकासे का ना कुन एदा चिआ हेलरकदन बेद्दर की। एरा इसन, 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर, है मला? एम 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर रई इसन, है मला? शुरू नू 12 भाई असुरर दरा 13 भाई लोधरर मनो कालो। जे कि इसन ओरेन भी निंग्है रई इसन एरा लुआ 12 भाई लोधरर दरा 13 भाई असुरर। ई ओरे ता नुम कंफर्म ननके संगी बगरो, डाउट बेसे गा रहचा दिम अक्कुन अमारस मंजस तो ई डाउट क्लियर मंजा केरा कि ओरे नुम इदिन ननके, है मला, 12 भाई लोधरर दरा 13 भाई असुरर। इया एन्ने मेन्ता मल मनो, मेनो, इसीलिए इया कंफ्यूजन और डाउट मल मना। इया मेनो का ओरे नू ने हनी कुठिन बंद नन्ता किरकी रहचा, तो आद किरकी रहचा ढिचुआ, और सकेड ने किरकी रहचा, तो सकेड नू किरकी रहचा केरकेट्टा, है मला, इदिन याद उइना रई। फिर असुरा, जे हनी खसरा खुसरू पच्चोस नेखा गुइया रहचस, एन्ने मेन्ता बना सकी। और फिर मेन्ता बनो के आस एन्दा उल्ला तक हनी कुट्ठी नू कोरचका रहचस अइया, ईद एन्ने मेन्ता बना सकी, है मला। या इदिन ने टूड़चकी रहचा, इते मेन्ता बना सकी, तो ऐसी रअस। और ठीक अन्ती जामोरिन इन्ना दव उल्ला संगी बगरो, नी तो नम्है कत्था गा एन्ने हूँ मल्ला मुंजरी, है मला। दव उल्ला जामोरिन, जामोर लाइक ननके चिके एक खेवा, ओन खेवा, और नाम 6 बजे, पुतबेरी खेवा 6 बजे क्लास एरदो संगी बगर, लाइव क्लास पुतबेरी खेवा नम्है 6 बजे ती रओ।